लो टिफिन। एक बात तो है। सूरत नशा नहीं क्या है ना? इब के कर दिया? नर्सरी आले बालकां का टिफिन ले दिया, मैं न्यू कहूँ था ना, मैं आप ल्याऊंगा मेरा। स्कूल में जाऊँ यार, शर्म हो रहा हो, इन्हें खोल देनी उड़े। तो इसने थैली में घाल दूंगी, फिर कोन दिखेगा किसे ने भी किसा टिफिन है। थैली में कोन राखना यो, 10 माणसां के बीच में खुलेगी थैली भी। कोई बात ना, आज इसते काम चला लो कि मेरा रुपये दे दो मन्ने, कि मैं तो घर का सामान लेके आणा है और टिफिन भी ले आऊंगी साथ में। बस, तन्ने तो बहाना चाहिए रुपये लेने का, कि मैं कह दूं, ले आओ रुपये। तो काम है जब मांगू, फालतू में तो उड़ांदी कोनी। फालतू में कोनी उड़ांदी। इन तो के हुआ है, ये रुपये लेके बाजार में जाऊंगी मैं। तो इसा इंजीनियर कोन लाग रहा मैं, सुन गई, 20,000 रुपये तनख्वाह सै। सोनू रे, ओ बेटा सोनू। के हो गया बाबू? भाई, या तो जमा आसंग कोन्या। तो आसंग कोन तो अस्पताल में जा आओ, 10 बजे सी खुलेगा। भाई, अस्पताल में जिब जाऊंगा, किमे थोड़े घणे पीसे देगा। बाबू, सरकारी अस्पताल में क्यां के रुपये लागेंगे? 5 रुपये की पर्ची कटेगी, सारी दवाई फ्री में मिलेंगी। भाई, कोनी मिलदी दवाई सी। एक दो दे सै, उन तै आराम कोन लागे। और बाकी दवाई बेटा बाहर तै आवै सै, डॉक्टर न्यू बोल्या बाहर तै लेणी पड़ेंगी। बेटा, एक तो टेम्पू कर दे जाण खातर, जगह जगह पै उतरया कोन जा। और फिर मैं दवाई ले आऊंगा, किमे 1000 एक रुपये तो दे दे। कमाल हो गया बाबू, हजार हजार रुपये की दवाई आवैंगी बता, और टेम्पू करण की क्या जरूरत सै न्यू बता, हैं? भाई। 20 रुपये लागेंगे। भाई, जमा हिम्मत। टेम्पो वाला 500 लेगा, दवाई क्यां की लेगा फिर? भाई, चक्कर आवै सै। ठीक सै, हाँ तो। देखा, जा जगह तो ठीक सै ना, मुन्ना पै मंगवाऊंगा दवाई। के करेगा बाबू इतने रुपया का? कित्ते गोली ना लाग रही तेरे, सारी हाण तन्ने तो बहाने चाहिए। मैं भी न्यू सोचूं, मेरे तै रुपये देंदी आणी क्यां तै हिचकै है वो, मेरे हिस्से के तो तू बांट जा है, ले जब हाथ फैला देगा। ए बेटी, दवाई लेणी सै, सारी रात होगी, नींद कोनी आई, उचाटी। दवाई तन्ने लेणी कद कोनी होंदी, सरकारी अस्पताल में चल्या जा नै। आए बेटी। खामखा रुपया ने फूकण लाग रहा। अर दवाइयां का भी तन्ने करना के है, बतेरा जी लिया, जितने तेरे सांस रहेंगे, मन्ने सेधैंगे ये। हाय बेटी, बूढ़ा घर का ताला होया करे, कोई दिन के सांस सै, लाडो कर दे सेवा ए, ये तन्ने पुण्य होगा। क्यां का पुण्य मिलेगा? घर का नाश सै तू, पनौती। जब भी किते बाहर जाण की सोचूं, जब भी बीच में अड़ के खड़ा हो जा है। अक बुड्ढा एकला सै, छोड़ के कुकर जांगी? जीणा हराम कर दिया तन्ने मेरा, किते बाहर लिकड़न जोगी ना छोड़ी। बेटी, ताला राख घाले बेटी, उल्टी पड़ेगी मन्ने। हाँ, नौकरानी लाग रही हूँ, आगा आगा हांडूंगी। चुपचाप बाहर ना मर ले, खड़ा हो ले। जाओ बेटी। कर राखी घर में बास, सारा थू थू करके रात भी ना कटदी। ताला हो ले कने, नहीं तन्ने साफ करना पड़ेगा, किमे खिंडा दिया तो। सारा थू थू कर दिया, खिंडान पैदा कर दी घर में। माँ, माँ ए। हाँ भाई। के करै है? कुछ नहीं, मैं तो तह ही करूँ थी, दरी धोई थी। चल, तन्ने परेशान दुआ ल्याऊंगा, फिर सारा दिन तन्ने बेरा के कर सुत्ती काम पड़ा है, गर्मी में मर जाओगी। बेटा, मैं तो सत्संग में तैयार हो रही थी जान की, काल ले आऊँ मैं। ए माँ, सत्संग में पाछै चली जाइए, ये सवेरे सवेरे छेड़ भी पाओगी और ठंड भी इब्बे। तो न्यू करिए तो, तेरे ताऊ ने बैठा लिया, उसने भी दुआ ल्यावांगे, बीमार हो रहा है कई दिन। तो ले चल लूंगा मैं, और कौन दुआ के ल्यावै मेरे बिना अपने? भाई, घणी भुंडी बिरान माटी कर दी बहू बेटे ने तेरे ताऊ की। यो सोनू है ना, असली खानाबदोश है, असली जड़ तो इसकी कोन्या, ना लुगाई की हिम्मत सै के ताऊ ने सेज जा। जी बेटा, अपना जाम्या न्यू बोलेगा, वा तो फिर भी बिराणे घर तै आ री, वा तो बोलेगी न्यू। शुरू में सिर पर बिठा ली इसने, या नई नई आई ने, जिबे इसने सेट राखै ने, सही रहवै। बेटा, तेरी ताई तो थी कोन्या, इसने मिल गई आंदे घर की ताली, इब तो सिर पर बैठेगी। माँ, तू कह्या करै ना ब्याह करवा ले, मैं इसे झंझट का मारा न्या करवांदा। मन्ने बेरा है आजकल है ना पढ़ी पढ़ाई आवै, सारा दिन तो बाप की माँ धोरै बात करे जा सै, एक मिनट भी फोन कोनी काटदी, सारी रिपोर्ट दे है, इब हमने यो करया है, इब हमने वो करया है, ताऊ का ख्याल ए कोन्या उसने। ए भाई हरीश, तन्ने ठीक याद दुआ दी ब्याह तै। तेरी बुआ मूर्ति का फोन आया था, our new बोली, लांबी छोरी मांगो हो ना थाम, बोले, म्हारी जानकारी में बहुत सुथरी छोरी बेटा, कहो तो जिकरा कर दियो। मन्ने तो जिकरा ए गलत कर दिया, मत राख। मैं करूँ है? रहण दे, हाथ जोड़ूं। मन्ने किते ना परथाला की जरूरत। मेरे हाथ पां चाल रहे हैं ना, आप पो के खुआ दूंगा तने। तू के, तेरी सेवा मैं आप कर दूंगा। तू नू सोचा इस घर में मैं एकली भींतां कै खैड़ मारे, तू तो बाहर चल्या जा काम धंधे करण अपने। अरे बेटा, एक तै दो हो जांगे, दो तै तीन हो जांगे, घर बसता कोनी सुथरा लागदा तन्ने। इस घर बसाण के चक्कर में तेरा जीवन दूभर हो जाएगा माँ, रहण दे। कोन्या आजकल ढंग की बनणो आंदी, ठीक कोन्या आंदी, खामखा में ठा जेली करपट मेली, वो काम हो जाएगा। तो फिर इसका मतलब मैं तन्ने कुआरा राख दूं इस बात की डरती मारी? आगे के आगे सोचांगे, छोड़ माँ तू इस बात ने, चल। कितने दिन हो गए, नू बता दे, किते तो ले ले, ना तो फिर बूढ़ा हो जा, कोई नहीं बूझेगा फिर बेटा। इब तो कई रिश्ते आवे हैं। कोई बात कोन्या, ना होगा तो मैं जमा राजी हूँ। अरे इब इसी उम्र कोन लिकड़ी है मेरी, दाऊं कामयाब हो जाऊँ। इब इतना नया घर बनाया है, दो पीसे बैंक में जोड़ लूँ। टोटा तन्ने नू बेरा और भी घणा लड़ाई होया करे। धरती पर सारे ढाल की छोरी हैं, ऊत भी हो हैं अर शरीफ भी हो हैं, घर बसाण आली भी हो। इसी बात कोनी, तू नू सोचदा होगा ना, अक सोनू की बूत आ री, कदे म्हारे भी इसी आ जा। तू देख ले ये माँ शरीफ। ठीक सै, जा तू तेरे ताऊ ने बिठा ले, मैं इतने कापी काढ ल्याऊं। काढ ल्या कापी, ल्याऊं ताऊ ने, ल्या मैं। मधु ए, ए मधु। ए आड़े सूं। कितने रुक्के मार लिए, कित बैठी सै? कित के बैठी हूँ, रोऊं हूँ अपने कर्मां ने। के बात होगी? के बात होगी, इस बुड्ढे ने जीणा हराम कर राख्या है बेबे। ए जीजी, सै तो गुंडा, इतनी भूंडी ढाल देखा था मेरे कानी कती दीदे पाड़ पाड़ के, इन्हें शर्म नहीं आती? के बताऊं बाहण, इसने तो शर्म शर्म सब किमे बेच के धर दिया, जीणा हराम कर दिया म्हारा। सही कह है बेबे, भुगते तू रही है इसने, जब मेरे धोरे इसा बुड्ढा हो, मैं तो कोन राखूं घर में। के करां, मरदा भी कोन्या, इसा इसा तो राम भी ठांदी हाणी सौ बार सोचे है। सही कहे बेबे, राम भी अच्छे माणसां ने ठावे है, न्याऊ माणसां का तो उड़े भी काम कोन्या। तू तो किमे घणी दुखी हो रही है आज। दुखी के हो रही हूँ? ऊपर एक तो लाइट कोनी, इस लाइट ने जीणा हराम कर राख्या है। ऊपर तो बुड्ढा खस खस कर कर इन सारा घर में थूक थाक ऐसा काम कर दिया, जमा सांस लेती हाणी भी मन्ने तो उकलाई आवे है। ए बेबे, सही कह। इस तो इतनी बै नू कह ली कि बाहर मर लिया कर, पर कोनी जांदा, नकटा सै, इतनी सुणाऊं सूं, फिर भी आड़े पड़्या रहे है। बेगोळ हो रहा कती, नू सोचा भोंक के रह जाएगी, सुणती ए कोनी, तू ढंग तै कोनी इसने बोल के लेंदी। ए, जितनी मैं सुणाऊं, इतनी जो कोई कहती हो गाल में, तो मन्ने बता दे। अच्छा है, और फिर भी ना मानता। तार दी हूँ। फिर वो मेर लेता होगा तेरा आदमी? वो तो किते नहीं मेर लेंदा, सुबह लिकड़ के जा बेचारा, सा ना का बड़ा सै। ना उस पर करड़ा करड़ी कहवा, जब मानेगा यो, तेरे कहने तै ना माने, उसने कह अक सुणाई ने सुथरा ढाल। उससे तो कहनी पड़ेगी, दिखा। छोड़ तू इन बातां ने, तू नू बता, के काम आई थी? के काम आई थी? उसके जा थी, वो नए सूट आ रहे हैं, मखा तू चाल, देख आवांगे। हाँ, सूट लेण खातर रुपये लाग्या करें, वह मेरे धोरे सै कोनी। सुबेरे भी बेरा के करया है, जब वो ड्यूटी पर जा था, बोला, "बेटा, रुपये दे दे, दवाई लेके आऊंगा।" बता। फूक गया। मैं तो खोस लिए बेबे उल्टे रुपये, साची बताऊं तो। फिर सही करया तने बावली, ये बुढ़ापा में चाहे कितनी ए दवाई गोली खा लियो, असर तो किमे होण का नहीं है। फंड भर रहा, फंड किमे कोनी हो रहा। अर भी जै इसी दिक्कत हो रही है, तो सरकारी में क्यों ना जांदा? अक रुपया ते घणी दवाई आवे है। सही कह है बेबे, आजकल तो आयुष्मान कार्ड भी बन रहे हैं, कति फ्री इलाज होवे सै। छाती पर चढ़ा धरा गया बेबे तो। वा बुढ़ी आप तो मर गई और मेरी छाती पे इसने मूंग दळन खातर छोड़ गई। इस तै बढ़िया ना यो मर जाए ना, वा जी जाए, किमे काम का तो सहारा लावे इतरे। और के यार, यो 24 घंटे खुंडी राखे मने। खुंडी राखे बेबे तो, और नजर भी गंदी सै, ठीक नजर कोनी इसकी। मैं नू कहूँ, चाल फिर देख आइए एक आधा। कड़े तो देख आऊं, कोनी रुपये बेबे, घर का सामान लेना था, वो भी वो चुटमुट करके थोड़े रुपये दे के गया था, वो भी कोनी ले गया। नहीं तो आज मैं सोच रही थी बाजार में जाऊं और। अच्छा है, और फिर मने एकली ने जाना पड़ेगा ते। तो जाया तू, फिर कोई यहाँ देख लूंगी मैं। उसने तनख्वाह मिलेगी जब लेऊंगी उस पर रुपये। तो फोटो तार ले आऊंगी मैं, तू देख लिए फिर। हाँ। हैं? और? चल ठीक सै, तो घणी ताती ना होवे, नहा ले और आराम कर ले, घणी ना सुण्या कर, कुआड़ बंद कर ले चौकस, भोंकी जागा। चल, मैं भी एक बार घेर कानी चक्कर मार आऊंगी। घेर कानी के चक्कर मारा, चाहे चाय बना ले, चाय पी के चली जाएंगे मैं तो। चाय बना दूंगी, के माड़ी बात करी। और के, बना ले बारणे। हे भगवान, के के सुणूं सूं देख। बस ये बूढ़ा कोन मरया, तो चली गई मन्ने छोड़ के। गेली क्यां तै कोनी लेगी मन्ने, मेरी दुर्दशा होगी। देख तू आड़ै होर ना पाणी की बूझै अर रोटी की पूछै, मेरी आच्छी कदर करै। इस घर में मैं रहूं चाहे ना रहूं, इनका कोई फर्क कोन पड़े। ये कौन जाणे माँ बाप की के इज्जत हो सै। हे भगवान, मेरा तो जीना जी कोन करदा, ठा ले प्रभु मन्ने। दो घूंट जूस की पी ले ना ताऊ, सही हो जा। मानना कोनी, इन पीस्यां ने ल्यावै अर बोझ के घरां टेक ले है। अरे बेटा, भाया तो कोन्या जी, आकल बाकल हो गया। देख कितनी गर्मी पड़े सै भाई, आंखें को खुलदी नी, इतना घाम हो रहा है। अर गोली दवाई टाइम पर लेंदा रहा कर। ओहो, बेटा। तेरे तो मैंने चार बार पर्ची में नंबर लिख के दे दिया मेरा। मन्नू का रखे तो फोन कर लिया कर, किमे दिक्कत हो तो। देखिए। रह गया अभी। पहले नहीं मैं ले गए थे, पर वो कुछ लिया हुआ है ना, तो आड़े इकट्ठा करते, हम ले ना आया करते। भाई, हिम्मत कोनी रही हरीश, ये तो जाण का हलवा लग गया मन का। मावड़ी बात ना करे ताऊ। और? तू यहाँ रे बात करे है ना, जिब दिक्कत बढ़े है, हौसला रख। दिमाग का खेल है सारा। दिमाग अगर तेरा स्ट्रांग है ना, तो म्हारे घणे तो कंधा कोनी, 20 साल और काट देगा। हाँ भाई, किसी बात करे सै हरीश, यो साल काटना मुश्किल हो रहा सै। ताऊ, इतना जी क्यां तै तोड़ो हो? कोई बात हो तो म्हारे तै बता दे, हम किधर तै दूर हाँ। ना भाई। माँ, मेरी ताई का जाए पाछे घणा डसड़ गया ताऊ। घणा मोह था ना मेरी ताई में। ये मेरा भाई, ये मरने जीने तो लागे हुए ना, वा कुछ बेचारी जाकर आती थी। ये न्यू मेरा था नहीं हो जाएगा। भाई, हो जाएगा आड़े भी गुजारा कोई दिन की था। और धामा हो जाओ, धारा है सारा सब, और किसका सब है? ऊपर न करे, थोड़े पाँव बोझ जाए तेरे बिन। अरे भाई, तो तू भी तो भारी माँ सै बेटा, ना, ना। लेट जा, लेट जा, ताऊ, लेट जा। चल मामा, आऊँ थोड़ी देर में। और के? हाँ, बना ले, कुछ आ जाएगा। भाई, बता, आड़े भी बनाते हैं बाल, क्यों दुखी हो भाई? ले, थोड़े दाब जा तेरे पाँव। अरे भाई। और क्या है ना जी, बता दियो। बता दूंगा भाई। लेट जा, कर लो काम। अरे भाई। ठीक सै माँ। हरीश है भाई, यार मरका भी छोरा होना है ना भाई। बस बेटा, बस रहे। कोने हाथ लाण दे तू, बस बस करे, ऐसे दूना कर रहा, वो हाथ लाण दे, मेरा तो हाथ ए कोन छुआंदा तने। हे भगवान। हाँ, हाँ, हाँ। बाबू। हाँ। ले आया पिलसण? हाँ बेटी, ले आया। ले दे तो। आए, मैं दवाई दो ही ले आऊंगा बेटी मैं। और तेरी दवाई पूरी कोनी हो बाबू इस जन्म में। ताला दे, कड़े है रपिए? ए, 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 रुक जा, ए ना काट दे। बता के करेगा तू इन रुपया का, के काम तेरे? दो टूक खाणे में तेरे मिलण लाग रहे हैं। हाय बेटी, महीना में पैसे दिखेंगे मन्ने, और मेरा काम कौन चाले के बिना। हाय, डॉक्टर ने दवाई दे देगा, पीसे दूंगा जिबे तो दवाई देगा। कोनी मरा तो इब्बे, क्यों दवाई खा खा के भीतर लन बालण लाग रहा है, और ऊपर तो रुपया का खो करा तू। 70 जगह काम आऊंगे रुपये, के एकला तेरी दवाई का खर्चा कोन्या, बिजली का बिल भरूंगी, और ऊपर तो यो पंखा खराब हो रहा है, यो ठीक करवाना, फिर न्यू कहेगा कि मैं गर्मी में गेर रखा हूँ। बहू बेटे मेरे इसे हैं, लोगां आगे शिकायत करेगा। हाँ, पड़ जाए खटोली में। हाँ, इस पंखा तो 2 महीने हो गए बेटी, फिर 2 महीने बाद गर्मी लिकड़ जाएगी। हाँ, कई रुपया ऐसे ठीक कराऊंगी, वो मिस्त्री फ्री में ना करके जा, नोट लेके जागा। पड़ जाए बे। हे भगवान, दया पिलसण मिला सै, ये भी खोस लेगी। काकी री। हाँ बेटी, आ जा। आड़े लाग रही सै? ये के लाग रही रेखा? इसा आड़ खाया पड़ोस हमारा तो, इसा नी अक मैं ताला बंद करे बिना किते भी चली जाऊं। दो तीन बालक आ रहे थे परले पाना में तै, अर के आखे अनार तोड़ लेगे काचे पाके। अनार तो घणे लाग रही सै। पाके तो कोई नी बेटी, पाके अर तोड़ा जिब तो खाण का मजा भी है। अरे, मैं तो न्यू बताण आई थी, उनका काले अर का के कसूती लड़ाई माच रही थी, के कसूती। मैं न्यू कहूँ कति भगन हो रहा था, सासू का चोटा बहू के हाथ में और बहू का चोटा सासू के हाथ में, लपटम लपटा, झपटम झपटा। ठीक सै बेटी, उसकी सासू भी घणे मजे लिया करती पड़ोसियां के। इब सब तै चढ़ के उनका बहू आ रही है, इब आया ऊंट पहाड़ के तले। बहू ना सारे कुणबे की हवा काढ राखी सै। कते सही कहण लाग रही है काकी, और उनका धर्म है, छोरी रोज खा रही है। या कौन सी बड़ी बात सै? न्यू कहा करें, सीख के बाप घर और बरता आप घर। माँ न्यू करया करदी, भाभी न्यू कर, तो ये सीखेंगी फिर। हाँ, सही कहण लाग रही है। और है ना? हरीश। हाँ, हरीश, आजा देवर। के आजा? मेरे एक काम से गया। के हो गया? के था बेरा नी भाई, कबाड़ पड़या है। असल इसका गल्ला आ गया, कबाड़ का गल्ला, कबाड़ू भी आए जाग रहे। मतलब, के कहण लाग रहा है? तन्ने बेरा कोनी, इसकी मजाक करण की आदत है निकम्मे की। मजाक के होता माँ, एक बात बता, 2 तो बज रहे, दोपहर के, तेरा घरां दीदा कोन लगदा री? घरां दीदा लागण का के मतलब? आ जाया कर पड़ोस के पड़ोस में तो। भाभी, काम सरा सौ बर है, पर तू तो चुगली करण खातर टेम काढ के आवे है। के तुक सतरायो? छोड़ दे आदत है। मंदोदरी नाम तै फेमस हो रही है तू सारा पड़ोस में। बेटी, इसकी बस आ जाए ना, you new सोचै अक माँ तो एकली रह रह कर रो रो कर मर जाए, आप तो बाहर लिकड़्या रहै अर ना मन्नै किसे का जाण देंदा। न्यू कहेगा, जाओगी, चुगली चाटी तू भी सीखेगी। ना फेर काकी, जै या बात सै ना, मैं तो कदे आऊंगी नी, मन्नै बेइज्जती करवाणी ओट ना राखी। हाँ, हाँ, कोई बात कोनी, ना आइए। हाँ तो ना आऊंगी, घणी फालतू बकवास करण की जरूरत ना सै, देखे, ठीक सै? ए, इसकी बातां का बुरा ना मानना, यू तो तन्नै बेरा है, एक मिनट में न्यून और एक मिनट में न्यून। रहण दे काकी, बेरा जिस ढाल ये मेरे तै बोलण लाग रहा सै, ठीक है, समझ में आ रही है मेरे सुथरा ढाल। ए रे, किसे का सिखाया घूमता हो। ए, पाणी बनाऊंगी। चुप रह, अपना काम कर ले। दो महीने में दो जोड़ी चप्पलां ही तोड़ दे, हंड हंड के ने। 15 दिन में तो घर तै आई सै, या न्यू मिलण आई थी, काकी का राजी खुशी का बेरा ले लियो। मैं न्यू कहूँ, इस तै बेहूदी लुगाई पूरा पड़ोस में कोन्या। न्यू तो मन्नै भी बेरा है, फिर घरां आदमी की इज्जत नहीं तारया करदे। एक नंबर की लपना है, ठीक है, पूरी चल्ला लुगाई है, उसके नून, उसके नून, ठीक है। लुगाइयां की तो भाई होया ए करै। कह लो, गाड़ी धो था अक्षय, उसकी वीडियो बना के ना डिग्गी आला धोरै भेज दी, के तुक था। ए भगवान, इसे काम भी कर दे। और मैं तो उनको बहुत बेकार सै या। न्यू तो कई दिन हुए मंदिर में भंडारा पाणी बांटते थे, उड़ै तो इतनी बड़ी बड़ी दो तीन डोली भर ल्याई, सारी लुगाई कह रही, न्यू कह रही, वा रेखा लेगी थारे पड़ोसन। तो फिर खंडा होए ने गया। और नीत भी इसकी इसी माड़ी सै, माड़ी नीत की सै। मैं तो भाई फिर लेकड़ आई, मका हमने क्यों कही किसे, किसे का प्रसाद छोड़े नहीं, आंगनबाड़ी में जाके या लड़ आवे। के करां फिर? का पैकेट खातर वो चॉकलेट आंदी होंगी आजकल, उस खातर भी जूत बजा रही थी। एक दिन और पूछा थी ना सोनू की माँ नै, अक थारे बालक उड़ै जां सरकारी में, बोल्या मैं वो बनाऊंगी, के राखी कहती बर्फी काटूंगी सूखा उसकी। ए माँ, थारा क्या का काटा? कलाकंद काटा, मैं तो उनको गेट तै बाहर ही बतला लिया कर इसका गल्ला। ए भाई, घर आए तै न्यू कोनी कहीं जा कर दी, चाल के ना रोटी खा ले, टेम देख्या है, तड़के लिकड़ के गया था। आड़ै क्यां तै बैठ गया बाबू भी? भाई, वो पंखा कोन चालदा उड़ै? आड़ै हवा लागै सै भाई, और जी दुख पा रहा सै। आड़ै थ्रेसर चालै सै, हवा लागण नै। भाई, किमी तो आवे सै गेट में, थ्रेसर लाग रहे, नू क्यों बोल लो भाई? के ठा लिया मन्नै? तो ठाण की बात कोन, कोए देखेगा खामखा के कहेगा? भाई, घर नै सूं भाई, के कहेगा? और लेटना आड़ै खाट घाल के लेट जा आराम तै, दिख तो जा आदमी बैठा है। भाई, ले हाथ पकड़ ले बे। खड़ा माटी कर दी भाई। जू जू बूढ़ा होंदा जा, जू जू दिमाग फिसलदा जा बाबू। बालकां तै ही भुंडा हो रहा है। मन्नू बता दे, मैं तो बालकां तै भुंडा हो गया। अरे दाम बड्डे तै भी भुंडे हो रहे हो, हैं? समझदार होया पाछै भी, इसा व्यवहार करोगी मेरे गेली? ओ तेरा भला हो जा, किसा व्यवहार कर दिया? हैं? मुंह माई तेरी चीज लेण लाग रहा, मांगे उतने रुपये देण लाग रहा, और बुढ़ापा में तेरे सहारे खाट घाल के लेट जाऊं। भाई, खाट घालण की बात ना होंदी, कि तू सबेरा लिकड़ जा सै, सांझ नै आवे सै। अरे कम तै कम बाप तै नू भी पूछणी चाहिए, के तकलीफ सै, के कोन्या, बाबू तनै किम खाया सै, के ना खाया सै, हैं? तन्नै भाई कोई मतलब कोन्या भाई, ना तेरी लुगाई नै भाई। काम धंधा दूं छोड़, ठीक है, और कापी पेन लेके तेरा सिरहाणा खड़्या रहूं, के तो तन्नै खाणा है, के नहीं खाणा है। तेरा जिसा बणा है उसा अगली देण लाग रही है कि मैं न्यारा तो मैं खांदा नै और न्यारा वा खांदी नै। हैं, घर तै निकल के जाऊं जो दाऊं बूझ के जाण लाग रहा। अब बाबू किमे बात सै तो वा बता दे, बिना बोले निकल आऊं के आज ताईं? भाई, नू बता दे, तू पीसे दे के गया था मेरे तै, और तेरी बहू नै खोस लिए। ये पिलसण मिली थी, वा भी गोज में तै काढ ली। भाई, मन्नै कोन जरूरत पीस्यां की, दवाई पाणी कोन लेणी भाई मन्नै। सारी समझूं बाबू, क्यां की जरूरत सै अर क्यां की ना है। फिर एक बात बता नै, उन्नै बेटी बेटी करके राखै, घर नै तन्नै रहणा उसके गेल्यां। भाई, तेरे आली बात सै, मैं तो सवेरे जाऊंगा, सांझ नै आऊंगा। ले, मैं तो ईब दबड़ कह दूंगा भीतर जाके नै, मेरा आगे 2 घंटे सही बोल लेगी, पाछे तै रहणी तो उसी है। भाई, किम्मे ना कहो रे बेटा, कड़ियाबाजी हो जाए मेरे जान राशि। जय मैं कहूँ हूँ। ठीक सै। अर पिलसण आई थी, वा मांगे उसतै पहले उसनै पकड़ा दिया, न्यू कह ले बेटी, मन्नै जरूरत हो जद दे दिए। भाई। बात वा है, अपणा काबू साचा रखेगा बाबू, तू नू बता, मैं भी तो मजबूरी में ही फंस रहा हूँ। मैं किसका नहीं बोलूँ, किसका नहीं बोलूँ? भाई, तेरी मजबूरी काट ले, या खाट ठा के ना, देखा हवा चाल सै, शीशम तळा घाल दे भाई। हाँ, कोई सांस आ जाए बेटा, सुते ढळा जा। हाँ, तो फिर बता, आड़ै देहळियां में पड़्या। ओहो। मन्नू बता दे, एक आध दिन तो मेरी छुट्टी हो है, उस्से दिन इस बाबू के उलाहने सुनूं। के कह दी इसने, के उलाहना दे दिया? उलाहना के, तेरे गुण गाण लाग रहा है, जो तू कर रही है। मैं क्या कर रही हूँ? यार, एक बूढ़ा रह रहा है, तेरे पे इसकी भी सेवा पाणी कोनी होंदी, हैं? तन्ने उसकी बात पे यकीन कर लिया अर मेरे पे भरोसा कोनी। तू मन्ने साची साची न्यू बता दे, बाबू की पेंशन ली तन्ने? हाँ ली। क्यों? तो सही ली है। क्या खातर ली? के खर्चा कोनी होंदा इसका? अरे तो तन्ने मैं देण लाग रहा भिणोण, और कितने एक नोट लेगी तू? ये बुढ़ड़ा के तो इसके धोरे रह लेण दिया करे। तन्ने तो इनकम टैक्स ला दिया म्हारा सारा कुणबा का। अगला साचा रहो है फिर। दवाई के रुपये दे गया था, वे भी खोस लिए। बोल लिया। तो बोलण की बात कोनी आ? ना, और किमें बोलना बाकी है? नहीं, किसे ने बेरा पाटेगा, के कहेंगे लोग? मन्ने ठेका कोनी किसे ते भी, कोई किम्मे कहंदा हो, आड़े घर में दाणे कोनी गेर के जांदे बाहर के, जो उनके बारे में सोचूंगी मैं। अर तन्ने इतनी मेर क्यां तै, न्यू बता दे एक बै, तन्ने तेरा ढूंढ कोनी पिछाणा के, अक बाबू तै सर जाएगी? ठीक सै, तो एक काम कर, के तो तेरा बाबू रहेगा इस झुंड में, अर के मैं रहूंगी। बस बता दे तावळा, तेरा फैसला के है, या तो नहीं। कौन सी बात सै यार? या ए बात सै मेरी तो। तन्ने उसकी बात पर भरोसा कर लिया, तन्ने मेरे तै पूछी के बात सै के नहीं सै। तो अगले ने वे बताई है जो तन्ने करी है। तो मन्ने के झूठ कर दिया? सही ए तो करया है। के करेगा वो 3-3 हजार रुपया का? कड़ै लेके जागा? उसके सारे खर्चे तो आप उठाण लाग रे। खामखा गेर होगा कितने रुपया ने। तो मैं तो न्यू बताऊं था ना, तू क्यां तै ताती हो रही है? इब घर ने बतलाण तै भी गया मैं। बतलांदा कोनी, तू तो ताने मारण लाग रहा है। किसके ताने मारूं था? अर बहुत बर्दाश्त कर ली इस बुड्ढे का, जितना करती जाऊं उतना सिर पर नाचदा जाए यो। बस ये फैसला ले ले, सोच ले तन्ने के करना के नहीं। करना के होता? करण तो तू लाग रही है, मन्ने तो बस उस पर माटी गेरनी है। बस तो, इब ये बुड्ढा 1 मिनट भी इस घर में नहीं रहा, इब काढ आ तावळा, चल। मेरी सुन। सुन राखी है। मेरे पै तो इसा सुथरा काम होता देख्या कोन्या जा। मैं अपणा भीतर सूं, तू कर ले तन्ने जो करना है। ऊं भी तेरी ए मर्जी चाले है, मेरी तो चालदी नहीं। बोल ना जाइए तो फिर, जो करूँ ना चुपचाप देख लिए। क्यां ने देखूंगा मैं? कंबल ल्या और पंखा चला के गेट बंद कर दे। सुन ले। मरेगा गर्मी में कंबल ओढ़ के। चल। ए बेटी, कित जाऊंगा? बर्दाश्त कर ली। ए, ए, ना, ए, एक की दो लाऊंगा तू अपने बेटा आगे। ए, कोनी कहूं बेटी, मैं तो किम्मे भी आगे तै। मैं बीमार सूं तू। तो बेटी, मन्ने तो किम्मे कोनी कही थी, आगे तै जमा कोनी कहूं बेटी, हाथ जोड़ दिए तन्ने, के चाहवै तू? ढूंढ कोनी पिछाणा चाहता म्हारा? ए लाडो, किम्मे कोनी कहूं, बता दी तेरे तै। बता रखी, चल, इस घर में तेरी कोई जगह कोनी। सोनू बेटा, सोनू रे। के सोनू सोनू करे, चाल ने। हाय, मैं कित जाऊंगा, न्यू बता, बुढ़ापे में बेटी कौन उठागा मन्ने? जेळ में लिकड़ जा मेरी ओड़ तै, चाहे कोई ओटो चाहे ना ओटो, मन्ने मत बता। करण तै पहला सोच अर मैं के करण लाग रहा हूँ। दो टोक मिले थे ना, वे तन्ने हजम कोनी होए। सोनू, सोनू बेटा। ले। बावड़ का देख भी ना जाइए इस घर कानी, बता दी है, नी टांगां ने काट दूंगी। फिर नू ना कहिए मेरे में के बणी। मरदा भी कोन्या, अर ऊपरला भी डर रहा तेरे तै तो, वो भी माटी संगवाण दिया नी सोच रहा है। आजा। चले जा बेटी, ठीक सै। हे भगवान, किसका होऊंगा भाई, किसा टाइम आ गया। ठा ले परमात्मा, मन्ने ठा ले। कोनी जीणा तेरी नगरी में। किसकै जाऊं परमात्मा, किमे तो रास्ता बता। बुढ़ापा तो आणा ही नहीं चाहिए, बुढ़ापा बहुत खराब भाई। इसा के बुरा करया था, के संस्कार कोनी दिए बालकां तै मन्ने। भगवान ठा ले, सही काम हो जा, गति हो जा मेरी तो। ताऊ, क्या खातर बैठ्या याड़ै? कोई देखेगा तो के कहेंगे लोग? क्यों बेइज्जती करवा रखी है, हैं? नू बता, मन्ने तेरे तै 20 बै कह ली, सुसरे निकम्मे हैं, तू मेरे धोरै रह ले, मेरी बात कोनी तेरे समझ में आंदी। तो बेटा किसकै बड़ूं, नू बता, जो बहू ने धक्के मार दिए मेरे तै, नू कित्ते चल्या जा, कित्ते मर जा, हमने कोन्या बाबू की जरूरत। खराब सै सुसरी आए गए खानदान की, गेल ने किमे देख्योड़ा कोन्या। आड़ै मिलगी चौधर, भरया भरया घर मिल गया। छोरा तै कहूं। पीसे जगह पीसे मिल रहे हैं। छोरा तै कहूं तो छोरा नू कह सै, तू कानून लगाओ सही काम आ रखा कर। मैं नू कहूं तो शेर रख्या सै उसने, सुणे सै किसे की और राम की कोनी माने। लुगाई तै फालतू किमे दिखता ए कोनी अगला ने। बेटा एक काम कर दे मेरा, मन्ने सर पास ल्या दे किते, मैं खा लूंगा, मन्ने जिंदगी की जरूरत कोन्या। क्यों खा लेगा सल्फास? सल्फास तो गंदे कर्म करणिये खांगे। बेटा, गंदे काम तो मन्ने ए करे होंगे, चाहे गेलड़े जन्म में करे हो और चाहे इस जन्म में होए हो मेरे पे बचपन में। देख, बोली बात नहीं करया करे। खड़ा हो, रो ना, उठ। खामखाई बोली बात करे। ये तेरा बेटा जीण लाग रहा, मेरे धोरै रह तू, मैं देखूंगा उन्हें दोनों ने। बेटा, मैं तेरे पर भी बोझ बन जाऊंगा। ओ तेरा भला हो जा, क्यों खामखा की बोली बात करे ताऊ? खड़ा हो, बेमतलब की बात करण लाग रहा। उनकी तो शर्म उतरी है। हम बुड्ढा आदमी की सेवा करया करें, भगवान भी नाराज हो जाया करे जब बड्डा बुड्ढा की सेवा नहीं करे तो। और माँ बाप का तो कर्जा ए कोनी उतरे, जब बालक है ना अपनी खाल की जूती बनाए पहरा दे ना, तो भी कोनी उतरे। उनकी तो आंख फूट रही सै, पछतावेंगे एक दिन। बेटा, इसा कर्म कड़ै करया सै मन्नै, जो खाल की जूती बना के मन्नै पहराओगे? घर नै रहण नै जगह कोन्या, मन्नै टूक कोन्या। तो बेटा, एक काम कर, तन्नै वृद्धाश्रम का तो बेरा होगा, कित सै, मन्नै छोड़ आ बेटा, ओड़ै, ओड़ै पड़्या रहूंगा एक कूण में। ताऊ, बोली बात ना करे, वृद्धाश्रम उन माणसां खातर है जिन पर जमा लाचारी हो रही हो, घर परिवार ना हो, जमा कुणबा ना हो, कोई रिश्ते नाती ना हो। मैं जीण लाग रहा जिब तेरे ती कह दी, तू चाल मेरे गेल्लै। बेटा, लाचारी तो मेरी भी होगी। तू चल, चल। खामखा की बात करण लाग रहा। मरण दे सुसरिया ने। आड़े पुन पाप का फल मिलेगा, रोओगे। मधु, उरे नै आ। हाँ रेखा। आए, तन्नै तो करड़ा काम कर दिया। के कर दिया? तेरा सुसरा काढ दिया रे। ए नाक में दम कर दिया था, काढूं ना तो और के करूं घर की? ना, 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 कति बढ़िया काम करा जीजी, इब सुख की चैन सांस लेओगी तू तो। और जीणा हराम कर दिया था, आंदे ए अपणा बेटा नै भर दिया। हाँ, के बोल्या? और न्यू बोल्या, बहू नै काल तन्नै दवाई के रुपये दिए थे बेटा, वे भी खोस लिए, और पाछे पेंशन आई, वे रुपये भी खोस लिए। हाँ, न्यू बोल्या? एक ही दौल बढ़ाण लाग रहा बेबे। फिर? और बता, रुपया का उसका के काम? के काम? सही बात है, रोटी तू देण लाग रही, पाणी तू देण लाग रही। देण लाग रही, दवाई पाणी हम दवाण लाग रहे, और बता उसने के करना? ना छोरी बैठी है, कोई छोरी आओगी उसते देगा तू? सही बात करण लाग रही है बेबे, हैं, सारा काम तम करण लाग रहे धणी बीर, उसका तो के मतलब ही नहीं बनता रुपया का। बेबे, करदी करदी भूंड बंधे है मेरे तो। हाँ, के फायदा फिर इसते बढ़िया? हाँ, ठीक। जब भूंडी ए कुहाणी हूँ तो धक्के मार दिए मन्नै तो। एक कब कुहा ले, भूंडी ए कुहाणी है तो सही रांद कटी, बावली तो जी सा रहा होगा। जी सा के, वाह तेरी बात सै, सुख की सांस ए आई है मन्नै तो। हाँ। नहीं तो थू, थू, सारा घर में थुक्कम थुक कर दिया। और इसी सूख भी आवे, रोटी भी ना भावे। ए, जड़ै देखो ओड़ै लार टपकदी पावे। ये बेबे, बस ना क्यों कहण लाग रही है, मेरे तो आप उल्टी पड़ जाएंगी, मैं तो, मन्नै कोनी अच्छा लगे। राख का तसला धरिए बैठी, कोड़े पे दलिया बनाइए बैठी, कोड़े पे खिचड़ी बनाइए बैठी, बेटी की रेल बना दी काम में बेबे, नौकरानी बना दी मैं तो जमा ढूंढ में। देख कति सुख के भी लाकड़ होगी तू तो। और रह के रहा है। सारे सूट ढीले हो गए। होएंगे ढीले, 24 घंटे की भड़क रहा करती। सर पर नाच्या करता मेरा नारद। सही कहा है बेबे, कति कोई बात कोन्या, देर आई दुरुस्त आई, ये सही जी सा आ गया। और चोखा उस बुड्ढे ने अपना बेटा भर दिया, जब मेरे दिमाग में आई। ए, सब तै मेन बात तो या सै, अक तेरा लोग तेरा कहे में सै, ना तो बावली तन्ने काढ दे। यही तो बात सै, मन्नै तो कह दी थी, जब अपना ढूंढ बसाना है ना, तो मेरे तै सार ले, और नहीं अपना बाप तै सार ले भाई। हाँ, ठीक कही, जब बात तो जायज तो चुनना पड़ेगा बीच में तो। हाँ, सही बात है, जिंदगी तो तेरी गेल जीणी सै, उनकी तो उम्र लिकड़ ली थी। बस तो फिर ढंग से रहे तो कितने ना धक्का मार कर राजी थी। ए, आज तै पहला ना मारे मन्नै धक्के। हाँ, सही कहे बेबे, नाक में दम दे रखा था जब करना पड़या। अक नहीं? और जमा जीना हराम हो रहा था। कित हांड आई तू इब? हांड के कित आई, मैं भी एक वो घेर कानी गेड़ा मार के आई सूं। अच्छा, डांगरां ने संभाल के आई होगी। हाँ। चल ठीक सै, फिर चाह पानी पी जाइए। इब ना पींदी, इब तो तू आइए घरां, तन्ने प्याऊंगी चाह। सही कहण लाग रही, हलवा बना लिए। ठीक सै। ठीक सै, चलो सै तो है। हाँ, ठीक सै, चल। देखिए कति हो रही, तू भी लाकड़ियां का के करेगी घर? ए, सरा ना रही कति ए, और सांझ ने सिलेंडर भी खत्म हो गया, ताता पानी करूंगी। ताता पानी का के करेगी गर्मी का, मैं तो ऊं भी टंकियां में उबलदा आंदा होगा। ए, उबलदा तो आवे है, पर देही करड़ी दुखै है जीजी, ताता ताता पानी तो नहा लूंगी ना, छक जाएगी। सही कहा, कूलर आगे भी दे। हाँ, आकड़ जा है बेबे। अरे, कूलर के मारे तो भी एसी लाग रहा है। चल ठीक सै, तो एसी तो मन्ने भी लगवानी पड़ेगी, दिखाई। इब तो लगवा ले। ठीक सै। ठीक सै बेबे। देख के राजी हो रही है सुसरा ने काढ के। अच्छी बात करी सै तने यार। बेलखनी की देगी। आजा, आजा ताऊ, ना टेंशन मानने तू। भाई, टेंशन तो सै। बेटा, तन्ने सेवा करनी। माँ। सौ काम करे। माँ ए। हाँ भाई। आज एक बार वो करे, एक बार चाह बना थोड़ी ही तो मेरा ताऊ खातर। देख। के बात, लाग गया नी ताऊ, आराम तेरा होया नी? आराम के, उन खानाबदोशां ने घर तै तार दिया, उड़ै नीम तले बैठा रोण लाग रहा था। यो तो हम खेत में ताऊं था ना, तो के बेरा के सोच रहा था ये तो। बोल्या, गोली ल्या दे, मरूंगा, जीण का जी कोनी करता, बुढ़ा का आश्रम में छोड़या। के करे भाई, इस उम्र में न्यू बता, या दुर्गति के बर्दाश्त करण की हो है। हैं? शर्म भाज रही है। अरे वा तो बिराणे घर तै आ रही है, सोनू तो अपणा जाम्या है इसका, उसनै तो कम तै कम शर्म आणी चाहिए, तेरा बाप सै किस जगह। क्यां का जाम्योड़ा, जमा दायक के गंदा आदमी सै, उस तै घटिया आदमी ए कोनी नै। इसी औलाद तै तो भाई ना हो ना, ओए बढ़िया। औलाद के नाम पर ढब्बा सै तो छोरा। आज ताऊ कै ठोक्कर मारी है ना, तड़कै उनकै ही मारेगी औलाद। जिब बेरा लाग्या उन्नै मांगे कै भाई थे। वा बड़े आदमी के लिए यू कर्म करै है, औलाद की बाट देखै है वा, राम भी देखै है। क्या ना होता, ढळ का वंश में चल्या करै के? उन्नै मेकअप करण तै फुर्सत कोन्या, हैं? शर्म आणी चाहिए न्यू। अरे वा तो भगवान नै प्यारी होगी, हैं? दोनों जी होंदे, तो कम तै कम तेरी ताई संभाल ले। सोचणा चाहिए, शर्माणा चाहिए। अक भी बाप सै, बीमार हो रहा, किस जगह यू? भैया तो सही। शर्म ल्या तो उनकै, 2-2 किलोमीटर लो दो भी कोनी। बेटा, तेरी ताई और मैं तो क्या होता ठोक्कर खाणी। क्यों उसका रंज करया करै? याद देखो ताऊ, रोई जागा बता ताई। यू घर के न्यू बताओ दूसरा सै, अक हम दूसरे हां, यू थारा बाळक कोन्या। आड़ै रहो, जिसी सेवा म्हारे पै बणेगी ना, खूब करेंगे, उड़ै जाण की जरूरत ए कोन्या। खा पी मौज कर। भाई शर्म आवै, जब मुड़ धक्के मारे सैं देख। मैं भी थारा ए जाम्योड़ा सूं, क्यों कोनी मानता इस बात नै? के कोई न्यू कहेगा, अक और किसे कै चल्या गया, हैं? यू भी तो न्यू बताओ, अक उसे दादा का पोता होगा। और बताओ, उड़ै आश्रम में जागा, उड़ै शर्म कोनी आओगी? सोच के देख ताऊ या बात तू। म्हारे वर्ग्यां की भी नाक कटेगी। भाई जी, छोरे नै शर्म ना आई, हैं? मन्नै के शर्म आवै, मैं तो को ठिकाणा कोन, तो मन्नै तो ओड़ै जाणा पड़ै। लेखा जोखा भगवान का हाथ में सारा सै। माणस पाप और पुण्य का सब किमे हिसाब आड़ै देणा पड़ेगा। इसनै देख लिए तू, स्वर्ग अर नरक आड़ै सैं, आड़ै भुगत भोगेगा, देख लिए। अर ताऊ न्यू कहा करैं, औलाद कै पत्ती लिकड़ ज्या, माँ बाप पै कोनी गलत होया जांदा, फेर भी देखणा पड़ै औलाद कानी। उड़ै जाओगे तो न्यू बताओ, अक नाक कटेगी पूरे परिवार की, हैं? अक इतने आदमी थे परिवार में, एक आदमी नहीं राख्यागा इन पै। अरे, इब काली पिलसण मिलै ना भाई, थाम लियो देख मेरी। तू फूक दे ना पिलसण नै, मैं बथेरे कमाऊं हूँ। हमनै पिलसण की जरूरत कोनी ताऊ। दे दियो उन्हें नै, खा मरेंगे सुसरे। के करना उन्हें पिलसण का? तेरे ताऊ नै भीतर पंखा तळै लोटा। अर के शिकंजी पियोगे के ताऊ? शिकंजी नै रहण दे माँ, कल राबड़ी बणाई थी ना, अच्छा। दो गंठे काट दे उसमें। ठीक सै, लोटा भाई पकड़ के ले जा बेटा। पी लेगा। अर कूलर चला दे। लाग तो आया अनार, तो 5-10 दिन पके जाएंगे। सही हो गया। इब्बे तो काचे हैं जी, खाण नै जी करता हो ना, हरीश नै कह दूंगी बाजार में तै ल्या देगा। ना, मैं तो देखूं था भाई, ये लाग तो ठीक आए, ले फल हो गया घर में। ये तो छोड़े कोन्या, ऊपरले पाना में तो बाळक आ रहे थे, कई दिन होए सारे झाड़ ले गए, उस दिन जा रही थी मैं। आड़ै नै भी लाग गया, इन्हें तो सारे सही हो गए। के कहो थे? मैं तो घेर में तै आई थी, फेर मन्नै देखे, के कहूँ थी, मेरे तो न्यू समझ में आवै है। देखो, न्यू तो सोचियो ना, अक भाई थाम म्हारे पै बोझ होगे, इब आपकै दाऊं राम सै। न्यू बताओ, आड़ै भी वही दवाई बूटी खाई है, हैं, वही रोटी खाई है। खाट में तै उठ लिए, उड़ै कितने दिन हो गए थे खाट में पड़े थे। भाई, सारा सेवा का फर्क सै। कीमत दे भाव उड़ गया आड़ै, ना तो मरे जमा धरती में लाग गया था। देखो ताऊ, कहण का मतलब मेरा यो है कि जिब औलाद गलत काम करै माँ बाप के ल्यां, उन्नै सोचणा चाहिए, अक भी इननै थारे तै जन्म दिया, थारे खातर के कुछ नहीं करया, तो माँ बाप नै भी इसा काम करणा चाहिए, अक उनकै भी आँख होणी चाहिए, याद राखै भी हमनै कोड बड़ी गलती कर राखी है। भाई, मैं ये के करूँ, मैं तो मजबूर हूँ, ना किमे कर सकदा, ना किमे कह सकदा उन्नै, और जाऊँ तो कड़ै जाऊँ, के करूँ? जाण नै तो यू थारा ए घर सै, अर जाण की उड़ै जरूरत के है? इसा काम करो, अक जिसा उननै करया ना, काल नै उननै देख के ना कोई और भी ना करै अपणे माँ बाप के गेल्यां। बताओ भाई, करूँ तो के करूँ मैं इबे? ताऊ, करण नै तो बहुत कुछ कर सको हो, जब मानो तो। थारा बुढ़ापा भी सुथरा ढाळ कट ज्या। क्या बस रखोगे? हाँ, कौन? आ जा। बुढ़ापा में कती ए शर्म बेच दी के बाबू? जब तक तन्नै कह दी थी, इस घर कानी मुंह ना कर जाइए। देखण के लाग रहे हो? चलो, लिकड़ो आड़े तै। हाथ ना लगावै। मेरे ऊपर हाथ उठाया तन्नै? हाँ, तेरे ऊपर है। खुली किमी चोंच है। सुणै के? देखियो के आ गया अपणे घरां। एक और टेक दे चाहे बेशक। बोलण तो दे फालतू। बाबू, कौन है? न्यू कह तेरी सासू माँ है या। के करे बाबू यो? तेरे तै बता के करूँगा ये, के करया के नहीं। जो मैं कहा करदा, वो तो सुण्या करदा। तेरी बहू ने किमे कहा करदा, या सुण्या करदी। कदे सुणी मेरी? तो बाबू, इसका मतलब यो थोड़ी है, तू किसे और गैल माला घाल के लिया होगा अपने घरां। घर तो मेरा ए सै। तेरा, हाँ तो? है। हम के हां फिर? सारी उम्र तेरा ही रहेगा, म्हारा कद्दे कोनी होवे। मैं जीऊंगा इतने मेरा रहेगा, मेरे मरे पाछे थारा सै। और बात सुण ले, या तेरी माँ है और तेरी सासू सै, इसकी सेवा करोगे ना तो इस घर में रहण की जगह है, नहीं तो है ना बेटा, लोग लुगाई बेशक लिकड़ जाओ किते भी, मन्ने कोई दिक्कत कोन्या। बाबू, खामखा क्यों गाम में तमाशा दिखाओ है? ठीक है, ये बहरूपणी ने म्हारे घर तै बाहर, अपना रहना है, उरे रह ले आराम तै, ठीक सै? हाँ, तो बहरूपणी कह दिया, कह ना दिए, बता दिए तेरे तै। अरे तमाशा गाम देखेगा, मैं घर तै लिकड़्या था जिब कोई कोनी देखा था के? हाँ? सारे पड़ोसियां ने कोनी बेरा, गाम ने कोनी बेरा, रोंदा लिकड़्या था इस घर तै। स्याणी, ये भोंकी जाएंगी। चलो, अपना घर सै। के जाणू? आजा, अपना घर सै। बता, के करूं? उन तै न्यू ए ना बेरा, बराबर में दूसरी लुगाई के गैल कुकर रह जाया करे, हैं? और बुड्ढे ने जमा शर्म नहीं आई। दिमाग दुमाग चाल गया के? एकली बैठी बड़बड़ाण लाग रही। घरां हो ले, बाबू ने तो काढ ए दिया जुलूस, तेरी ए कसर रह रही थी, तो और पड़ोसियां बाहर ना आकर रोण लाग ज्या। तो और के करूं, तू बता दे, कौन से घरां जाणा हमने? अर मैं तो एक काम कर ल्यूं, मेरे पीहरे चली जाऊं, ना इस बुड्ढी ने काढ दे इस घर तै। मालिक सै अगला, सुण गी, अर बुड्ढी कानी तो लखा ना जाइए। हम क्यूकर आड़े म्हारे बारणे आगे बैठे हो? के बात? नई बहू ने पुराणी बहू घर तै काढ दी के? हैं? क्यों मजे लेण लाग रही भाभी? इमे स्वादा की कौन सी बात सै? या तो सच्चाई ए सै। हाय वो तो, ये तो बेबे, तेरा तो जापा लिकड़्या नी, तेरी सासू का काढेगी लखा। हैं? जी सा आ जाएगा वो तो। वो तो करिश्मा पहली बार होगा जिंदगी में, बहू ने निकाला सासू का जापा। I knew बता, तेरी सासू खातर बेड बुड सजाया कि नहीं? अक किते बाहर जांगे वे? खड़ी हो ले, फायदा में रहेगी, बताऊं तन्ने मैं। हाय, न्यू बता, मुंह दिखाई का प्रोग्राम कद सी करोगे? आज सांझ ने करोगे अक तड़के? भाभी, रहने दे, क्यों खर्चा करे 100-50 का? भाई आवै ना, उसने जूस प्या दिए, खड़ी हो ले। ओ, बता के गलत बात कह दी मन्ने? गधे की आंख में घी घालै अर बोल्या मेरी फोड़ै सै। सच्ची ए तो कही सै, दुनिया ने स्वाद दोगे तो दुनिया तो स्वाद लेगी। ले चल। ले आइए। और? ले स्याणी, मैं तो न्याल हो गया। तो वाह, बस देख कितनी सेवा हो मेरी। चाह रे, रोटी रे, पाणी रे, कपड़े रे। तो मेरा तो फर्ज सै थारी सेवा करण का, और आई क्यां खातर सूं मैं? मन्ने यो गलत काम कोनी करया, सही करया सै। बेशक कोई पड़ोस में बेशक कहंदा हो। दुनिया का तो काम कहण का होया करे, तम क्यों हार मानो इस बात की? इब कोई दिन है ना, मैं फालतू जीऊंगा। फिर अच्छी बात सै, अर मैं तो न्यू चाहूँ भगवान मेरी जिंदगी भी थारे ही लगावे। तेरी जिंदगी तू तेरे धोरै राख, मैं पहले था मनुष्य करेगी के? कहण का कुछ कोन्या हो, कहण की सौ बात हो। अर वाही बात सै स्याणा, धणी भी तो सुख दुख के साथी हो, हैं? अर बुढ़ापा में तो घणी जरूरत और होया करे, बोलण बतलाण ते दुख दर्द कम होया करे सै। जिब्बे तो बड्डे बुजुर्ग आदमी कह गए, गाड़ी के दो पहिए हों लोग लुगाई, एक पहिया टूट जा ना तो न्यू समझ ले गाड़ी ही खराब हो जा सै। जिस तरह मेरे गेली बन गई थी। कोई बात नहीं, पाछली बातां ने क्यों याद करया करो बार बार। ये भी सा कोई दिन कोन्या आवे, सारी जिंदगी में दुख आवे ही कोन्या। भगवान करे क्यों आवे? अर मैं तन्ने कहूँ स्याणी, उसका है ना बबलू का, आड़े पड़ोस में दुकान ती खा ल्याऊंगा, तन्ने सूट साट ल्याणे हो ना, किसे पर चाहे नए नए कई सूट ले आइए, पैसे चिंता ना करी, मैं आप दे दूंगा। किसी बात करो, लत्ते तो तन पै न्यू कह्या करें, किसे हो चाहिए, बस तन ढक्या होणा चाहिए। नए नए सूट ल्या के ना क्यों खामखा ने पीसे खराब करे, ढूंढ बसाणा है, उजाड़ना कोन्या। और इन तो बड़ा नहीं सै आड़े। क्यां खातर दबूं थी मैं? मन्ने किमे लेके खा रख्या इनका जो दबूं थी? हाँ, ये छोरा। हाँ, इज्जत करेंगे तो करवा लेंगे, हाँ, ना बस। मैं ना जानती इनने। हाँ, यो ए काम करणा है। ये न्यू सोचो भाई। भड़क मत लो, अक मैं इन तै दबूंगी, अक डरूंगी, कोई मतलब कोन्या। न्यू बताओ, चाह किसी बन रही? चाह बढ़िया थी, मैं तो पिया सारी। फिर तू तेरी तो कोनी घाल के ल्याई? मैं चाह कम पीऊँ, थामने बेरा है। और खाण खातर के बनाणा है, वो और बता दो। तू जो राजी होके बनाओगी ना, मैं वो ही खा लूंगा। अच्छा, कदे मैं किमे बना दूं, फिर न्यू कह दे ना, मैं ना न्यू कोनी कहूँ मैं। आज मेरा जी लग गया इस घर में दे। अच्छा। जी जमा राजी हो रहा है मेरा। चलो, अच्छी बात सै। कर ले, के बनाओगी तू, देख ले सब्जी। ठीक है? धरी है सब्जी तो। हाँ। घणी ल्या राखी हमने के के, और इतना के पसंद सै सारी बेरा तो कोनी मन्नै। इतना मैं सूजी ल्या दी तेरे खातर, हलवा और बना लिए। आपां दोनों मोटे हो रहे हैं और भी मोटे हो जावांगे। अर ले थमने पसंद है हलवा, खाणा तो बना दूंगी थोड़ा सा, के बात होगी, घी धरया ही है। तो मैं ले आऊं सूजी। ले आओ। ठीक? ठीक सै। ले भाई, मौज होगी भाई। अरे बुढ़ापा में रहे, मैं तो न्यू ही कहूँ, जिसकी भी लुगाई मर जा ना, बेशक ब्याह करवा लो भाई। शर्माओ के हो बे? चाची। जब तो तेरी चपर चपर जबान चालै थी आगे। चाची। मधु। हाँ बेटी। चाची, तन्नै बेरा कोनी के? के हो गया? मुंह दिखाण जोगे कोनी रहे किते। रे इसा के हो गया, अक जो मुंह दिखाण जोगे ना रहे? तेरे जेठ नै ब्याह कर लिया इस उम्र में आके। अच्छा भाई, मैं तो घणी खुश होई या बात सुनकै नै। अर यू काम तो मेरे जेठ नै घणे दिन पहले कर लेणा चाहिए था सोनू। ठीक काट्या गेर, इब समझ में आवैगी थारै बात। के ठीक काट्या है? अरे जिस उम्र में तेरा ब्याह होणा चाहिए, उस उम्र में तो तेरा ताऊ ब्याह करांदा हांडै है। अरे तेरी बहू नै देख के तो मेरा छोरा ब्याह ना करवांदा। अर जिब तो हमने तेरे बाप कै ठोकर मारी, जिब मैं आई थी, जाके अपणे बाप पै माफी मांग ले। के माफी दे सै ढळ ग्या नै, जो करया सही करया ताऊ नै, माड़ी मोटी अक्कल लागेगी। इब बेरा पाटैगा कै मण का बीघा घट्या करै। अरे तू तो कोड था तेरी माँ मरी, माँ अर बाप बणकै दोनों चीज पाले। या तो बिराणे घर तै आ री थी, तू तो उसका खुद का जाम्या था सोनू। तन्नै तो शर्म आणी चाहिए थी, कम तै कम परमात्मा तै डर लेता। ठीक सै ताई, समझ गया मैं थारी बात। के समझ गया तू? इब भी ना समझ्या? जब समझदार हो ना, तो अपणे बाप पै माफी मांग ले, नाक रगड़ के ना, अक म्हारी गलती होगी अर हम थारी सेवा करांगे, ताके और भी दुखी ना करें माँ बाप नै। के सेवा करै थे, ये ढळ के गिरे उड़े। मन्नै तो लगता कोनी इनकै भी लिहाज शर्म सै ना है। मन्नै तो इनकै इस बात तै दिक्कत है कि उन्नै ब्याह कर लिया, इस बात का लो दो भी कोन्या नै कि हमने सेवा ना करी। या बात क्यां नै सोचां है, मन्नै तो बेरा था, फिर मैं क्यां तै जाऊं थी? ये सही है, जाना है, ढळ के नालायक। आगे मुंह ठा कै ना। क्या क्या सामान लेणा है, याद तो होगा? सारा याद है, रसोई का सारा सामान खत्म हो रहा है, मैं आपै ले आऊंगी, थम छेती चालो बस। तो झोला झोला भी ना लिया, झोला तो ले लियो, उसमें घाल ल्यावां सही। दुकान आला आपै घाल के देगा सारा सामान, के करांगे झोले का? चाल फिर, चाल पड़ां तो। आ जा। बाबू। हाँ भाई, बोलो, के कहो हो? ए, के करै सै, पां क्यूं छुओ सै मेरे? बाबू। सही करा बाबू, बहुत बड़ी गलती हुई म्हारे पै, माफ कर दे। बाबू, बहुत गलत बर्ताव करया थारी गैल हमने। बहू का लोभ म्ह आके बाबू नै भूल गया। भाई, थारे पै के गलती हुई? थाम समझदार सो, जो किमे थामने करया, वो आच्छा करया सै, थारा पैंडा छूट गया। ना बाबू। इब हम तो दो रोटी खावां अर आराम तै रहवां सां भाई। नू ना कहो, हमने म्हारी गलती का एहसास हो रहा है, हमने बेरा पट रहा, हमने के खोया है। पहले तो हमने उठ के बात करो भाई, उठ, उठ भाई, उठ ए बेटी, उठ। नू ना बस रो। बाबू, थमने जो करया है ना, वो कती सही करया है। अर म्हारे जिसी औलाद खातर या सजा होणी भी चाहिए। अर हमने कोई दिक्कत कोनी, थम अपणा दूसरा घर बसाओ, पर बाबू, हमने माफ कर दो। हाँ बाबू, जो गलती म्हारे पै हुई है ना, हम थारी दोनों की सेवा करके ना उस गलती का प्रायश्चित कर लेंगे। पर बस एक बार नू कह दे, अक मन्नै तू माफ कर दिया। हमने थारी गलती का एहसास हो गया ना, मेरे खातर यो ही बहुत घणा सै। चल, मैं सारी बात बता ए दूंगा। बेटी, हमने कोई ब्याह कोनी कर राख्या। मैं तो आप किस्मत की मारी सूं। जिस तरह थमने तेरा सुसरा काढ़्या था, इस तरह ही मैं भी घर तै काढ़ राखी। मन्नै ये मिल गए थे तो इनकी कहाणी सुणी, मेरे भी तकलीफ होई। मन्नै सोच्या, मेरा ढूंढ तो ना बस्या, कम तै कम इनकी कोई मदद कर दूं। जब इनके साथ इसकी घरआली बन के आई थी, बाकी मेरा कोई मकसद कोनी थारे घर में आण का। और मेरा जो मकसद था वो पूरा हो गया, थारा घर बस गया और थम सुधर गए, बस यो ही बहुत है। मैं इब चली जाऊंगी किते भी। ना, ना, आपने किते जाण की कोई जरूरत ना है, आप उरे रहियो म्हारी गेल। सही कहवै है या, घर तो आपने बसवाया हमारा, तो इब इस घर पे पहला अधिकार आपका ही है। अर के होया जै आपके बहू बेटे नै बाहर काढ दिए, हम भी थारे बहू बेटे बराबर हैं। हाँ। अर दोनुआं की सेवा करांगे ना, तो इब तो हमने भी खुशी ए होगी। हाँ, माफ कर दो बस हमने। आप रो ना जी। माफी मत मांगे, बस मैं खुश हूँ कि यो घर बस गया। बेटा, थारी समझ में आगी ना सारी बात है, तो आगे इसी गलती ना कर दिए। सब किमे तेरा ए सै, तेरा ए राजपाट सै, हमने थारे दो टूक खाणे हैं भाई धोरै, और के करांगे इसतै फालतू? ना बाबू, टूक नहीं, इब तू थाली में खाओगा अर तेरी बहू तन्नै घाल के देगी। हाँ। अर राज तो तेरा ही रहेगा। भगवान थारी जिंदगी लगावै भाई। आप आड़े रहो जी, आपका ए घर सै यो। कर ले बेटा काम किमे।